मां ताके चयो ना कि शहर का ॿाहिरि न वञो, वेचारे निशू जी तबियत ॾाढी भी ख़राब थींदी वञे। तू सबर त रख, मां डॉक्टर से ॻाल्हायो मैंने, टेंशन मूंखे भी आहे न। डॉक्टर कीअं ईंदो, सुबुह खां पियो मींहुं पए और पाणी रोडनि ते ॾाढो भरिजी वियो आहे, कोई साधन भी नज़र कान थो अचे और मां अकेली मां ई कयां भी छा। तू फोन त रख, मां ॾिसां कंहिंखे फोन करा केरु तो तक मदद लाइ पहुची सघे। हाँ ठीकु आहे, तव्हां जल्दी ॾिसो। दूल्ह कबूल कर तूं अखड़ा असां सभिनी जा, हिक बार ध्यान सां ॿुध सजड़ा असां सभिनी जा। साईं तो सिंध में हा बेड़ा सिंधियुनि जा तारिया, हिते हिंद में भी पाली बचड़ा असां सभिनी जा, बचड़ा असां सभिनी जा। दूल्ह कबूल कर। अरे हिन वक्त केरु आयो आहे? ॿाहिरि त ताला लॻल आहिनि। अरे हाँ, हिननि कंहिंखे मदद लाइ मोकिलियो हुजे। बेटा तुम कौन हो? बाहर तो कुंडी लगी हुई है, अंदर कैसे आए हो? आंटी आंटी गेट कूद के आयो, कुछ खाने को है, बहुत जोर से भूख लग रही है। अॼु त मां टेंशन में कुछ ठाहियो ई कोन्हे, हिन ॿार खे छा खाराईंदसि। हल जेको भी हूंदो वो खाराईंदीसि। आजो बेटा अंदर आओ। शुक्राना लालत ही जा, जिए हलाई वाला लब ही जा, तुझे वस में आलाल सबकी, मुझे हथ में न लाल कुछ भी, अथी हीणा ही। बेटा तुम यहाँ बैठो, मैं खाने को कुछ लेकर आती हूँ। हाल मुझे जा, जिए हलाई वाला। ये लो बेटा, आज क्या खाना बनाया नहीं है ना, जो था वो मैं लेके आई हूँ। कोई बात नहीं आंटी। आंटी आंटी छोटे बाबू क्या हुआ है? बेटा इसकी बहुत ज्यादा तबीयत खराब है, बस भगवान से दुआ करो कि जल्दी से ठीक हो जाए। आली पाण थो अयाल मुहिंजा, जिए हलाई वाला लब ही जा, जिए हलाई वाला लब ही जा। रुको रुको बेटा, मैं तुम्हारे लिए पानी लेकर आती हूँ। मम्मी निशो तू ठीक हो गई? वो बाहर अलाए केॾा हुयो, निशो अलाए कीअं ठीक थी वियो जल्दी सां। अचे रहे जी हरेश गुल जी, अचे भारत दरवेश गुल जी, अचे रहे जी हरेश गुल जी, अथे भारत दरवेश गुल जी, अथे मालूम अमाल मुहिंजा, जिए हलाई वाला लब ही जा, शुक्राना लालत ही जा, जिए हलाई वाला लब ही जा।